राजा मोरध्वज बहू लजवंती की बातें सुनकर के प्रसन्न हो गए और आशीर्वचन भी दे दिए कि बेटी, तूने हमारी लाज रखी, तेरी लाज भगवान रखेगा। वहां से वापस आए, विद्याधरणी से कहा कि महारानी, बहू ने हाँ कर दी, अब तो मुझे देर नहीं करनी चाहिए। साधुओं के जैसे तीन वचन भरे हैं, वैसे ही वैसे दान कर देना चाहिए। राजा मोरध्वज वहां से चल करके सीधा सीधा कहा कि बाड़ी के यहाँ गया और बाड़ी के यहाँ जाकर के अपने वचनों के अनुसार बाड़ी के से एक पैनी सी धार का आरा मांगता है। क्या कहता है बाड़ी का, क्या कहता है राजा मोरध्वज? फिर ऊपरा तले की रागणी, राजा मोरध्वज मैं और बाड़ी का भाई नानक चंद। एक बार जोरदार ताली हम दोनों भाइयों के लिए फिर हो जाए। बिल्कुल प्योर देसी रंग हरियाणवी। हेलो। अरे ओ बाड़ी के। आइए महाराज, आइए। इस गरीब की कुटिया में हमारे महाराज के चरण पड़े, मैं धन्य हो गया महाराज। धन्य हो गए। आज मेरे पास ज्यादा समय नहीं है, थोड़ा सा समय है, एक काम से आया हूँ। काम से महाराज? हाँ। कोई काम था तो मुझे राजमहल दरबार में बुला नहीं, नहीं, काम मेरा खुद चल करके आने का है और आया हूँ। जिस आरे से तुम लकड़ी काटते हो ना? जी महाराज। थोड़ी देर के लिए हमें वो आरा चाहिए। आरा चाहिए महाराज? हाँ। आरा? आखिर आप आरे का क्या करेंगे, किस लिए चाहिए महाराज? बाड़ी के, हमने बहुत दिन पहले एक आंगन में पेड़ लगाया, एक आंगन में पेड़ लगाया, वो सींच करके बड़ा किया। आज वो पेड़ बहुत बड़ा हो गया और वो आंगन में कुछ दुखदाई सा हो रहा है। हमें अपने हाथों से उस पेड़ को काटना है। हेलो। महाराज, ये कार्य तो मुझे शोभा देता है, मैं चले चलता हूँ। नहीं, अपने महलों के उगे हुए पेड़ को हम अपने हाथों से काटेंगे। महाराज। Hello, hello. मुझे ऐसा लगता है कि आप कुछ बात छुपा रहे हैं। नहीं बाड़ी के। आपके चेहरे से मुझे अनुभव हो रहा है। तुम मुझे आरा दे दो। दे दूंगा महाराज, लेकिन आपको आखिर मुझे पूछने का हक तो नहीं है, लेकिन फिर भी कुछ बात बतानी पड़ेगी। आखिर आरा आपको क्यों चाहिए? नहीं, पूछो। हाँ। मैं बताऊंगा। बिल्कुल। एक एक बात बताऊंगा कि आरे से क्या क्या करूंगा। हाँ, बताइए महाराज। सुनो मेरी बात। हो रे बाड़ी के, आरा दे दे। हो रे चीरेंगे सुत की काया। क्या कह रहे हो महाराज? सुत की काया चीरोगे? हाँ। यानी जो आपका इकलौता वारिस है? हम तुम्हारे आरे से अपने बेटे को चीरेंगे। आखिर ऐसी कौन सी बात आन पड़ी है महाराज? बहुत बड़ी मुसीबत है, ना पूछो तो बढ़िया है, तुम्हारा भी दिल रोएगा। महाराज, मेरा तो सुनकर ही दिल कांपने लगा है। हेलो। आप ऐसी बात कर रहे हैं? ओ रे बाड़ी के, आरा दे दे। ओ रे चीरेंगे सुत की काया। कुछ ख्याल करो, कुछ ख्याल करो महाराज, आपका सै इकलौता जाया, सै इकलौता जाया। बाड़ी के आरा दे दे, बाड़ी के आरा दे दे, चीरेंगे सुत की काया। अरे ख्याल करो महाराज आपका, सै इकलौता जाया रे, सै इकलौता जाया। राणी। अरे आदर और सत्कार सहित करवा दो भोजन पाणी, करवा दो भोजन पाणी। और शेर जिमाने को देणी पड़े हम बेटे की कुर्बानी। और ल्याके बकरा, ल्याके बकरा शेर जिमा द्यो, काहे की परेशानी, काहे की परेशानी। शेर का भोजन वीरध्वज बने, शेर का भोजन वीरध्वज बने, उन संतों ने फरमाया। अरे प्यार करा के संत कसाई, लिखा वेद में पाया, लिखा वेद में पाया। ओ, ओ, आ, बहुत अच्छे। और अपने हाथां अपने हाथां तै चीरेंगे, अपने हाथां तै चीरेंगे, यो भी खोल बता दी। वंश नष्ट हो, वंश नष्ट हो, भूप आपका ठीक नहीं बर्बादी, ठीक नहीं बर्बादी। म्हारी आंख्यां में आंसू ना आ जा, आंख्यां में आंसू ना आ जा, यो भी शर्त लगा दी। और धक्का मार लिकाड़ो घर तै, क्यों ना आंख दिखा दी, क्यों ना आंख दिखा दे। घर आए का मान राखणा, घर आए का मान राखणा, म्हारे कुल में चलता आया। पर अपने हाथों कुल का दीपक जाता नहीं बुझाया है, जाता नहीं बुझाया। ये बात वही होगी। बाड़ी के, ये काम तो मैं नहीं करना चाहता था। कौन सा महाराज? जो काम मैं करने जा रहा हूँ। करना भी नहीं चाहिए था महाराज। लेकिन भूल भूल में मैंने वचन भर लिए, और तू जानता है कि जब वचनों में इंसान बंध जाता है तो फिर तो बंध जाता है तो बंध ही जाता है। ये तो मैं क्या महाराज, आपकी सारी प्रजा जानती है। हाँ। कि हमारे महाराज अपने वचनों पर मर मिटने वाले हैं, कुछ भी नहीं देखते, चाहे जान भी चली जाए, वचन हार नहीं हो सकते आप। और दे दिए मन्नै वचन भूल में, दे दिए मन्नै वचन भूल में, हरि ने बुद्धि फेरी। और के पतरा लिख के दे दिया जो आब ना बिगड़े तेरी, आब ना बिगड़े तेरी। अरे वचन हारना हो सकता चाहे जान चली जा मेरी, पर बिना पुत्र के हो जावेगी राजन कुल की ढेरी, राजन कुल का ढेरी। भूखा शेर खड़ा दरवाजे, भूखा शेर खड़ा दरवाजे, ना जाता लौटाया। अरे इतनी मानो त्रास नाज के उन मोरों का खाया रे, उन मोरों का खाया। हो, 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 ला, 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 ला। हो, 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 ला, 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 ला। क्या बात भाई, वाह! और बाड़ी के कहिए महाराज। तू जानता है कि हम राजा हैं, तू रैयत है। बिल्कुल महाराज। तो सवाल पे सवाल, जवाब पे जवाब दिया जा रहा है। महाराज। मुझे बहुत देर हो गई, या तो आरे को दे दे, जो तूने आज आरा नहीं दिया ना। जी महाराज। तो तू जानता है कि इसका परिणाम क्या निकलेगा? जानता हूँ महाराज, आप राजा हैं, हम रैयत हैं। हाँ। आरा तो मुझे देना पड़ेगा। तो जल्दी दे। लेकिन आरा दे रहा हूँ, पैनी धार लगाकर दे रहा हूँ, लेकिन मेरा मन नहीं कर रहा देने के लिए। देना तो पड़ेगा, आप राजा हैं, हम रैयत हैं, आपकी बात स्वीकार करनी पड़ेगी मुझे महाराज। दूंगा आरा, जरूर दूंगा। और अब ना बीते अब ना बीते बाड़ी के, मन्ने आरे ने पकड़ा दे। और मेरा कालजा, हाँ? मेरा कालजा कांप रहा, देने के नहीं इरादे, देने के नहीं इरादे। अरे तू तो आरे में बाड़ी के, तू तो आरे में डक बाड़ी के, पैनी सी धार लगा दे। मजबूरी में, मजबूरी में तेरे आंसू कदे कोल्हू में पिलवा दे, ए कोल्हू में पिलवा दे। हो। कलम रोक हरे राम बैसले, कलम रोक हरे राम बैसले, के सुन के दिल दहलाया। अरे मोरध्वज राजा दानी ने जग में नाम कमाया, जग में नाम कमाया। बाड़ी के आरा दे दे रे, बाड़ी के आरा दे दे, चीरेंगे सुत की काया। कुछ ख्याल करो महाराज आपका, सै इकलौता जाया, सै इकलौता।